छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। त संगवारी हो, आप मन ह बहुत कमेंट करत रहे हो कि दीदी गोल्ड ज्वेलरी कलेक्शन दिखाओ ना करके। त संगवारी हो, आप मन के डिमांड से मैं ह एकर बैठ गे हूँ मोर ज्वेलरी कलेक्शन दिखाए बर। त संगवारी हो, आज मैं ह ना गोल्ड ज्वेलरी कलेक्शन अउ सिल्वर ज्वेलरी दोनों दिखाहूँ संगवारी हो। त ब्लॉग में बने रहो अउ पूरा देखो संगवारी हो ब्लॉग ला, ताकि आप मन ला मोर ज्वेलरी कलेक्शन, अच्छा अच्छा ज्वेलरी कलेक्शन दिख सके। अच्छा अच्छा तो नहीं है, लेकिन है ठीक है। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला तो देखत जरूर हो, लेकिन सब्सक्राइब नहीं करत हो। त संगवारी हो, जल्दी से जाओ अउ चैनल ला सब्सक्राइब कर दियो अउ संगवारी हो, घंटी ला तको दबा दियो, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक जरूर पहुंच सके। त संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, आप मन ला सबसे पहली मोर गोल्ड ज्वेलरी कलेक्शन ला दिखाहूँ। त संगवारी हो, सबसे पहली ना आप मन ला मोर मंगलसूत्र ला दिखात हूँ। ए हरे मोर शादी के संगवारी हो, देख सकथो। ए दे, आप मन ह मोर वीडियो में देखे हो, एला ज्यादातर पहिने रथों मैं ह। ए देख सकथो संगवारी हो, मस्त दिखथे पहिने में। दे, ए हरे शादी के हरे संगवारी हो। दे, मोर पति देव ह पहिना हे मोला एला। त संगवारी हो, अब दिखात हूँ आप मन ला एक ठन अउ माला हेबे तेला। ए दे, देख सकथो, एला पहिने हो संगवारी हो मैं ह। दे, है ना। अब दिखात हूँ आप मन ला मोर कान के। ए दे संगवारी हो, ए दे, यहू शादी के हरे संगवारी हो। एला ना ओ डहार ले रहिसे मोर मायके तरफ, मोर माँ मन ह ले हे संगवारी हो एला। ए दे, अच्छा दिखथे संगवारी हो, ए ह पहिने म अउ अच्छा दिखथे ह, है ना। देख सकथो, मस्त दिखत हे। तेला रख देथन संगवारी हो। अब दिखात हूँ संगवारी हो आप मन ला ए वाला ला। ए ह छोटे छोटे हे संगवारी हो, ये भी अच्छा लगथे पहिने में। एला एक बार बस पहिने हाबो, है ना माँ, एक बार बस पहिने हो एला। ए दे, एला ना दीदी ह दे हेबे, यहाँ आ हो ना, ओकर बाद ना का बोलथे, मुंह दिखाई बोलथे का, वही में दे हेबे दीदी ह। ए दे, ए वाला ला। अब दिखात हूँ संगवारी हो, एक ठन ला ए दे पहिने हाबो, ए देख सकथो। एला ना यहाँ मोर ससुरार तरफ से लेगे रहिसे चढ़ावा में, ए दे देख सकथो, है ना। कैसे दिखत हे तेल कमेंट में जरूर बताहू। अब दिखात हूँ संगवारी हो मोर अंगूठी ला, ए हरे सगाई के, ए देख सकथो, ये अंगूठी हरे सगाई के, है ना। अब दिखात हूँ संगवारी हो मोर नाक के ला, फूली बोलथे, फूली, ए दे नाक के फूली। एला ना माँ ह दीस हे, मुंह दिखाई में माँ ह दीस हे संगवारी हो एला। अभी ना ए वाला बस ला पहिने हाबो, ए दे, ए हरे मोर मायके तरफ के अउ ए हरे मोर ससुरार तरफ के, एला नहीं पहिने हूँ अभी, है ना। त संगवारी हो, मोर गोल्ड ज्वेलरी कलेक्शन ला दिखा डरे हूँ आप मन ला। त अब दिखाहूँ मोर सिल्वर ज्वेलरी कलेक्शन ला। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अउ पूरा देखो संगवारी हो। अब सिल्वर ला दिखात हूँ। त सबसे पहली आप मन ला दिखात हूँ मोर सांटी मन ला। ये देख सकथो, ये हरे सांटी, एला पहिन डरे हो संगवारी हो, तेकर कारण ना ये थोड़ा से अच्छा नहीं दिखत हे, जुन्ना गे हेबे। ये दे, कलर ह एकर थोड़ा चेंज हो गे हेबे, काला पड़ गे हेबे। ये हरे मोर माँ तरफ के, माँ मन ह ले रही संगवारी हो एला, ये दे, है ना, ये दे, खोल के नहीं दिखाऊँ। अब दिखात हूँ संगवारी हो, ये दे, ये वाला ला। मोर पास ना लगभग ना चार या पांच जोड़ी रिहिस हेबे सांटी। एक ठन ला ना यहाँ आ हो ना, त मोर माँ ला दे हवो, मतलब मोर सासू माँ ला दे हो, ये माँ पहिने रबे कहिके। ये देख सकथो, ये दे, एला कोन दे हे? मामी दे हेबे संगवारी हो, मामी पहिना हेबे मोला एला। अउ संगवारी हो, एक ठन ला मैं पहिने हाबो, अउ दो ठन ह ना टूट गे संगवारी हो। मैं आ हो ना, त पहिने रहे हो, पतला पतला रिहिस हेबे फैंसी वाला, त ओमन ह टूट गे संगवारी हो। त मोर पास ना लगभग ना पाँच या छह जोड़ा रिहिस हेबे सांटी। त संगवारी हो, अब दिखात हों मोर कमरबंद ला, ये देख सकथो। ये दे, ये भी हरे फैंसी वाला संगवारी हो, यही ना भी बहुत चलत हेबे फैंसी वाला, है ना। ये देख सकथो, मस्त दिखत हेबे, ये भी ह पहने में अच्छा लगथे, ये भी ह, है ना। ये दे। त संगवारी हो, अब दिखात हों मोर बिछिया मन ला। ये देख सकथो संगवारी हो, एला पहिने रहे हों तेकर सेती एकर कलर ह थोड़ा चेंज हो गे हेबे, है ना। ये दे, अच्छा दिखथे एहा पहिने में। ये दे, अब दिखात हों आप मन ला ये वाला ला, देख सकथो। ये भी अच्छा लगथे संगवारी हो, मस्त दिखथे एहा, है ना। ये दे, बिछिया ना मोर पास बहुत सारा रिहिस हेबे, त आधा ला पहिन के ओला जुन्ना डरे संगवारी हो, देख सकथो। ये दे अउ हेबे, ये भी मस्त दिखत हे। अउ ए हरे अंगूठा के, ये दे, ए हरे अंगूठा के संगवारी हो, ये दे बड़े वाला अंगूठा के हरे। अउ दिखात हों संगवारी हो आप मन ला, ये दे बहुत सारा रिहिस हे संगवारी हो, त आधा ला पहिन डरे हों, अउ मन ह जुन्ना गे हे, कहाँ हे पता नहीं। ये दे, देख सकथो, ये भी मस्त लगत हेबे। अउ ना पहिने हों संगवारी हो, दो तीन ठन ला पहिने हवों पैर में, अंगूठा मन में। त चलो संगवारी हो, हो गे, आप मन ला दिखा डरे हों पूरा। कैसे लगिस हे तेला कमेंट में जरूर बताहू, है ना। ज़्यादा तो नहीं है कुछ महंगा चीज, ऐसे सस्ता सस्ता वाला हरे संगवारी हो। अउ हमर मन पास अउ पैसा रही ना, त बाद में सोचबो ले बर। त चलो संगवारी हो, ब्लॉग ला इही कर खत्म करत हों। अगले ब्लॉग में मिलबो संगवारी हो। त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।